श्री वल्लभाधीश की जय। श्री माधवराय जी स्थापित आचार्य गृह जूनागढ़ मोटी हवेली उज्जवल आचार्य परंपरा। श्री माधवराय जी महाराज ना वंशज गोस्वामी श्री पुरुषोत्तमलाल जी महाराज नु प्रभावशाली व्यक्तित्व प्रसंग बीजो। जूनागढ़ में पाकिस्तान नो विरोध धर्म अड़गता, परंतु नवाबनी बुद्धि त्यारे सारू नरसु विचारवानुं सामर्थ्य खोई चूकी हती। पाकिस्तान में पासवानो सतत समझाववाथी नवाबना मगजमां जूनागढ़ ने पाकिस्तान में भेळववुं जोईए एवी वात ठसी गई हती अने सारा सारनो विचार कर्या विना प्रजानी इच्छा जाण्या विना भावना सुख दुखनी परवा कर्या विना आटला महत्वना प्रश्न विषे जरा पण गंभीरताथी विचार कर्यो नथी। विना नवाबे जूनागढ़ राज्य ने पाकिस्तान साथे जोड़ी देवानी जाहरात करी छे। विक्रम संवत 2003 ना द्वितीय श्रावण मासना एक दिवसे जूनागढ़ना सेक्रेटरीए उपर पाकिस्ताननो वावटो फरकावी दीधो छे। आ जाहेरातथी सौराष्ट्र प्रांत में अरे समस्त भारत में भयंकर आक्रोश अने उद्ग्रेदनुं मोजू फरी वळ्युं छे। लोकोना मन अशांत बनी गया, देश में मोटो कोलाहल मची गयो छे। आ जाहेरात पछी जूनागढ़ में खुली रीते गुंडागिरी थवा लागी। हिंदू प्रजा ने भयभीत करवा माटे ए लोकोना टोळे टोळा खुला हथियारों साथे राज्य मार्ग तेमज शैलीओ गलीओ पाकिस्तान तरफी सूत्रों पोकारता फरी वळ्या हता। भयना मार्या हिंदुओ घरनी बहार નીકળી शक्या नहीं। क्षणे क्षणे तेमना अंतर फपकी उठ्या कि कोण जाने क्यारे अमारा जान मान उपर आक्रमण आवी पहोंचशे। तेथी हिंदू प्रजाने हिजरत शरू थई छे। पुरुषोत्तमलालजी महाराज श्रीए आखा प्रश्ननी पोताना मनमा गंभीरताथी समालोचना करता विचार्युं छे। जो हिंदू प्रजा आ रीते हिजरत करी जशे तो हाथे करीने पाकिस्तानना हाथ मजबूत बनशे। तेथी पुरुषोत्तमलालजी महाराज श्रीए हिंदू प्रजाने धीरज आपीने समजाववा माटे एक सभानुं आयोजन करी आदेश आप्यो छे। अत्यारे आपणी कसोटी थई रही छे। कसोटी तो युगे युगे थती आवी छे, परंतु जेनाथी मूंझाई न जता सासो उपाय शोधवो जोईए अने तेनाथी मार्ग काढवो पण जोईए। हिजरत ए सासो मार्ग नथी, एमां आपणने मोटुं नुकसान छे। मारा आश्रयनो शांत शीते विचार करी जोजो तो तमने मारू कहेवानुं हार्द समजाशे। नवाब साहेबे भरेला उतावळा पगलाओनुं के तेमणे करेली भूलने सुधारवा माटे सांस्कृतिक असहारोनो शांत प्रतिकारो योजवो जोईए। गमे तेवा भय अमारी नजर सामे देखाशे तो पण अमे हिंदू प्रजाना रक्षणनी चिंता अने काळजीने संभाळवा खातर जूनागढ़ छोड़वा नथी। आम अमारो दृढ़ तीसो भले अमने जेलना सळिया पाछळ धकेली दे, अमारी माल मिलकत जप्त करे अने अमारा कुटुंबने अमारा जेल निवासथी भले गमे तेटली विरह वेदना सहन करवी पड़े, परंतु अमारा रक्षणनो अधिकारी एवो एक पण हिंदू जूनागढ़ में हशे। परंतु नवाबी तंत्र ने अळगे मार्गे चढ़ावनाराओए शांति नहीं पण युद्ध ज जोतुं हतुं। ईस्वीसन 1947 सप्टेम्बरनी 28મી તારીખના ऐतिहासिक दिवसे जूनागढ़नी आजादी हुकूमतनी स्थापना थई।
તેના પ્રમુખ શામળદાસ ગાંધી થયા અને તેનું વડું મથક રાજકોટ રાખવામાં આવ્યું હતું. કાઠિયાવાડના ખૂણે ખૂણેથી લોકો પ્રાણની પણ પરવા કર્યા વિના આ આરજી હુકુમતમાં જોડાઈ ગયા હતા. આરજી હુકુમતની સ્થાપના પછી તો જુનાગઢમાં રીતસરના સંગ્રામની તૈયારી ચાલવા લાગી છે. દિવસે દિવસ ઉગે અને હિન્દુ પ્રજાને ભયભીત કરતી નવી નવી અફવાઓ વહેતી હતી. આખા શહેરમાં ભયનું વાતાવરણ છવાઈ ગયું હતું. મોટી હવેલીનો દૈનિક કાર્યક્રમ યથાવત ચાલુ રહેતો હતો. જુનાગઢની આસપાસના ગામડાઓમાંથી લગભગ 300 જેટલા ખેડૂત વૈષ્ણવ ભાઈઓ પોતાના ગુરુ ઘરની રક્ષા માટે એકત્રિત થઈ ગયા હતા. દિવસ અને રાત્રિ સતત જાગૃત રહેતા અને દોડ કીર્તન દ્વારા ભગવત નામની ધૂન લગાવીને હવેલીની આસપાસ રહેનારા લોકોના મનમાંથી ભયને જાણે સાવ ભૂલાવી દીધો હોય. જુનાગઢનો આ એક ખૂણો હિન્દુત્વથી અને ભગવત ધર્મથી સતત ગાજી રહ્યો હતો અને અધર્મના પાયાને ભસ્મસાવી રહ્યો હતો. અહીંયા લાલજી મહારાજનું પ્રભાવશાળી વ્યક્તિત્વ, જુનાગઢમાં પાકિસ્તાનનો વિરોધ, ધર્મ અડગતા આ પ્રસંગ અહીંયા પૂર્ણ કરીએ છીએ. કાલે ગોસ્વામી શ્રી પુરુષોત્તમલાલજી મહારાજનું પ્રભાવશાળી વ્યક્તિત્વ, જુનાગઢમાં પાકિસ્તાનનો વિરોધ, ધર્મ અડગતા પ્રસંગ ત્રીજો આપણે કાલે જોશું. ઉજ્જવલ આચાર્ય પરંપરાના પ્રસંગો જાણવા માટે અમારી ચેનલ ગિરીશ પાઘરાને લાઈક, શેર અને સબસ્ક્રાઈબ કરજો, જેથી કરીને આપને ઉજ્જવલ આચાર્ય પરંપરાના પ્રસંગો મળતા રહે.